सुशीला देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, छातापुर पंचायत क्षेत्र संख्या 12 के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपको मोहर कहाँ लगेगा? जन जन के आस बाटे कोइले विकास बाटे, सब लोग इहे कहता, सब लोग इहे कहता। जन जन के आस बाटे कोइले विकास बाटे, सब लोग इहे कहता। घूमी गली गली हो मचल खल गली हो, सब केहू पीछे रहता। इहे बाटे चाहे कहानी मन नेता लागे के बाहो। चिमनी छापर मोहराला गहबे के बहो, सुशीला देवी के मुखिया बनाबे के बहो। चाचा 8 नंबर पर मोहराला गहबे के बहो, सुशीला देवी के विजयी बनाबे के बहो। सुशीला देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपको मोहर कहाँ लगेगा? आपको मोहर कहाँ लगेगा? पूरा गौआ में नहीं के हालानु बा, सबे कहता टोला मुहल्लानु बा, कहता टोला मुहल्लानु बा। छातापुर पंचायत के बहू ई नहीं प्यास बाटे हो। पूरा गौआ में नहीं के हालानु बा, सबे कहता टोला मुहल्लानु बा। दूसर लोग के झांसा में कबहू नहीं खेयाबे के बाहो। चिमनी छाप मोहराला गहबे के बहो, सुशीला देवी के मुखिया बनाबे के बहो। दीदी 8 नंबर पर मोहराला गहबे के बहो, विजेंद्र भैया के मुखिया बनाबे के बहो। सुशीला देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विजेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपको मोहर कहाँ लगेगा? आपको मोहर कहाँ लगेगा? पूरा पंचायत के चाह बाटे हो, लोग देता बे इहे सलाह बाटे हो, लोग देता बे इहे सलाह बाटे हो। जित है जब सुशीला देवी होई सब दुखे दूर हो। पूरा पंचायत के चाह बाटे हो, लोग देता बे इहे सलाह बाटे हो। कहे सुमन सोना संजय के बात न भुलावे के बाहो। चिमनी छापर मोहराला गहबे के बहो, सुशीला देवी के मुखिया बनाबे के बहो। चाचा 8 नंबर पर मोहराला